आते ही बोले कि इस महीने का टोटल कितना खर्चा हो जाएगा? एक तो सूट लेकर आए थे। अच्छा, कितने हो गए? सूटां के हो गए 25,000 रुपये, सारिया के आ गए थे। अच्छा। और सिमाई थी उनकी 1800 रुपये। अच्छा। ये लाग गए। और 2800 रुपये दूध आले के हैं। अच्छा, इब तो दूध थोड़े का ही आया। हाँ, वे बहू कोन चली थी के करना है, जा मारी। अच्छा। और 4500 रुपये किराना वाले दुकान के सैं। 4500? अरे एक बात बता, घर का सारा सामान कट्ठा आण लाग रहा, 5000 तेरे तै अलग भी दिए थे और 4500 फिर भी हो रहे हैं। क्यूकर भाई, के ल्याऊं सूं इसा? ल्याण नै मैं काजू बादाम ना ल्याती, अक बड़का कमरे में एकली खा जाऊं सूं। आवे घर का ही सामान है, और मन्ने तो नू नहीं समझ आंदा। देखो, चीनी आड़ ते भी आ जा सै और राशन में ते भी लियावां सां, और आप जो कट्ठी गिरवाओ हो, वा अलग, भर भर मुट्ठे गेरे सै। एक बात बता, मन्ने तेरे ते न्यू ना कही कि तू बादाम खा सै, पर कम ते कम पता तो लागना चाहिए टोटल कितना खर्चा हो जाए घर के मां। हाँ, तो या ही तो बताण लाग रही सूं मैं। अरे के बताण लाग रही है, तू तो कालजा लाग रही है पाड़न। एक कट्टा ल्या के गेरया था चीनी का, ऊके मां के लिकड़ गए, कोटे आले का भी आ गया और फिर दुकान का भी बताओ है। इसी की चीनी पियो हो भाई तम? अरे इन्ने बाहर जाके कमाणा हो तो बेरा पाटे, अक क्यूकर घर में खर्चे होया करे। अर तू है, तन्ने और कोई काम कोनी बेबे, हैं? जब देखे, जब इसका कुल्ला का कुल्ला लगा के बैठ जा, के बात है? पल्ले ही लगा राखी सै, फेरे तो मन्ने ही ले राखे हैं ना। जा, खड़ी होके भीतर नै हो ले। अरे या के बात हुई भाई तेरी? आप चुप रहो जी, ठीक सै, म्हारे बीच में ना बोल्या करो। ना बीच में क्यों ना बोलूं भैया, के यो के तरीका होया तेरा, बड्डी है तेरे ते। फिर सिर पर चढ़ेगी बड्डी है तो। फिर घर की ये तो बात सै। हाँ, घर की ये बात सै। और तो एक मौका कोन छोड़दी, इतना तो छोटा सा नू बेरा होना चाहिए। ईब यो आ गया, आंदे ए फटाक देसी लगा के ये लिपस्टिक, लिपस्टिक करे। आ जा हाड़े, खड़ी हो जा, कितनी गिरे जाओगी? बालक बड़े बड़े हो रहे हैं, शर्म कर ले। तू भी शर्म कर ले, ये बालक और बहू भी सुनते होंगे। हाँ, यही तो बात है, इन्ने अपनी हद में रहना चाहिए। दिक्कत है तो या है, जाके ना और भीतर नै मर ले। अरे तेरी औलाद नै कह दे कि मैं काम धंधा ढूंढ लेंगे। लगा के अड़े धड़ी पक्की लिपस्टिक, आ जाए, बैठ जाए ऐसे में। बेबे, वे तो बहू कह दे, जा मारी लगा ली हूँ ना, मैं तो लगा के भी राजी कोन्या। मनीता, तन्ने तो कदे के मिलाना अच्छा लाग गया ना। देखिए क्यूकर हाल बना रही है, जणू तो मैं मर गया उड़े पहले। खामखा कहे जा सै कोमल ने। अरे तन्ने तो किमे अच्छा लागता ना, देखिए किमे ना लगाणा ना, किमे ना तन्ने शौक ना, तन्ने तू है मरया मान रख्या। बस। छो मत मान्या कर घणा। हाँ, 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 ये लाई लपोसे मेरे आगे ना लगावे। लगाण खातर मेरे बहू आ रही है, इसने तो गिरकाण ते फुर्सत सै कोनी, मन्ने तो काम भतेरे हैं। और तू तो बड़ा राजी हो रहा है ना, या गिरका गिरका की जब धोरै बैठे सै, तेरे तो दोनों हाथां में लाडू सै, नूने ते भी राजी और नून ते भी राजी। मर लेगी बीच में तो हटेगी, हैं? बन के दीवार खड़ी होगी आड़े। सारी हाण छो में मत आया कर। देख, इब न्यू बता, तेरी मर्जी ते तो होया था सब किमे। आप है ना जी, वो दिन याद ना दुआओ मेरे, ठीक फिर सै? और क्यूकर मर्जी तो होया था, मर्जी तो होया था, गलती तो मेरी ही है। मन्ने तो न्यू सोची थी, अगले ठीक है, सिर पर बाप का साया हो जाएगा, लोगां की गंदी नजर ते बच जाएंगे। मन्ने के बेरा, सारी उम्र खातर यो छड़ा मारिए दे उस पर जलेगा, अरे छाती पे। उम्र की रह रही है, थोड़ी बहुत तेरी मेरी, थोड़े दिन अपना हंस बोल के काट लो। सही बात सै। हाँ। बुढ़ापा का मैं टक जा बुढंगड़े कि मेरा बात है। देख, यो ऐप सै वो, जिसमें तै मन्ने 4500 रुपये काढ़े थे ऐश मोर का। क्यों, इसका टाइट में लगवा परोड़ है भाई? दे बोल, अरे मोटी बुद्धि का, ट्रांजैक्शन देख ले या तो इसमें। अच्छा रे। के हो गया माँ? या बात तू मन्ने बूझे है, के हो गया? अरे तम बराबर के हो रहे सो, शर्म आनी चाहिए, घर में पड़े रहो सो। अरे किमे काम धंधा कर ल्यो। तो मम्मी, इब तो हम आराम तै बैठे थे। Action, action. तो मम्मी, इब तो हम आराम तै बैठे थे। चुप है। तू तो न्यू कह्या करता अक मैं इंटरव्यू दे के आ रहा सूं, कद लागेगा तू नौकरी? तो मम्मी, इब उसमें ना बात बने तो इसमें मेरी क्या गलती है? हाँ, सही कह सै। 2.5-3 लाख की थमने कोई देवे कोनी और 1000 की तम करो कोनी। क्यों भाई? तो फिर एक काम करण लाग जाओ, हम दिहाड़ी मजदूरी करण लाग जाओ। हाँ, तो कर लियो ने, कौन नाटे है? दिहाड़ी मजदूरी क्यों करो भाई? फोना ते भी रुपये कमाए जा हैं। बेटा, तू बालक है, जब तन्ने क्या इसका ज्ञान नहीं है ना, तो बीच में ना बोले। अरे, के बात? थारा बाप नुए लागे रहे काम करण खातर? सारी उम्र होगी हुई खर्चा ठाते ठाते नै। पर इब थम जब बराबर के होए सो, तो थम आड़ै घर में बैठे रहो सो, मीटिंग जमाए रहो सो। तो माँ, इब पहले कौन से बुड्ढे हो गए? चुप हो जा। और म्हारे तै बड्डे बड्डे भी तो नुए टक्कर मार दे हांडै हैं। फिर सारी चीजां की होड़ करेगा। लोग तो बेरा नी के के करै सैं, मर रहे भी सैं, मर जाओ ना एक आधा। तो माँ, नौकरी किस्मत की हो है? किस्मत की ना होती, कुछ करम भगवान बनाया करै और कुछ नीचे आले नै बनाने पड़या करै। पर ना, क्या नै, थम तो आड़ै बैठे रहो। खड़े हो ले आड़े तै। कित जावां? मन्नै कह दी, खड़े हो ले आड़े तै, भीतर चला जा। और तू अपनी किताब ठा ले। माँ, कहीं का छो कहीं पर क्यों तारया करै? किसे का छो ना है, समझ में आई बात? ना कि मैं तो बात माना, इतनी छो में तो ना आया करै तू। घणा वकील बनने की कोशिश मत करै, समझ में आई बात? और तू मेरा बाप ना बण्या सै बे, जे इतना बोलण लाग रह्या सै। खड़े हो ले आड़े तै। तो बड़ी मम्मी, इतना क्यों धमकाण लाग रही हो? बेटा, इसी कोई बात कोनी, तन्नै तो बेरा है ना कि के चाल रहा घर में, के नी। तेरा पापा एकला दुखी हो जा कमा कमा कर नै। अरे जब ये बराबर के हो रहे सैं, तो हाथ तो बटवावेंगे। चल। तो भाई काम करै तो हैं, आपनै ना दिखता। बतेरा कुछ करै है भाई, मन्नै बेरा सै। पढ़ लिया, मैं कोन पढ़ूं माँ, इब मैं तो घर का काम मैं कर लिया करूँगा। लुगाई सै तू, हैं? किताब कड़ै है मेरी, किताब दे दे। किताब कड़ै है मेरी? परलक, परलक। चला जा। मन्नै कोई गलती ना करी बड़ी मम्मी, मेरे ना मारियो। ना बेटा, तेरे कोनी मारूं, क्योंकि तू समझदार है, मन्नै बेरा इस बात का। पर खड़े होकर तू भी पढ़ ले। जाऊं। या जिंदगी एक बार बण्या करै, बार बार नहीं। जा। सुणै के? हाँ। के बात है? आड़े सो गया, खाट पे सो जाना इसतै अच्छा। कुछ ना, नींद ना आई, सूतरा आंख लाग गई। के बात है? किमे टेंशन हो रही है? टेंशन टूंशन तो के, सब घरां में चल रही टेंशन तो। मैं ओड़ै देखण लाग री परला कमरा में, रसोई में देख आई, मखा बेरा नी कित गया, आड़ै सुत्या पड़्या सै। मैं न्यू कहूँ थी। हाँ। अपणा छोटी माँ नै समझा लिए। के हो गया? ठीक सै। के हो गया? वा किमे घणी फालतू बोलण लागी सै। यार, तू तो बिना बात की बात कर रही है। अरे, लुगाई बताई, न्यू चालती रह्या करै। अच्छा, न्यू चालती रह्या करै, माँ नै और सेधण लागी। ऊपर तै मन्नै काम बतावै, के बात है? न्यू बता, आज ताई बाबू नै अपणा में फर्क करया हो? नहीं करया ना। माँ नै फर्क करया अपणा में, तो फिर के दिक्कत सै? तो माँ नै तो फर्क करे दिया, बाबू नै तो आती ना करया फर्क, या बात तो मन्नै मान ली। देख, अगर तन्नै इसा कुछ लागै है ना, तो मैं बात कर लूंगा। हाँ, एक बार और कहूँ, समझा दिए, ना तो फिर मैं सहमी हो लूंगी। कदे काल नै फिर न्यू कहवै के माँ कै आगै सहमी बोल पड़ी। अरे तू बावली हो रही के? संस्कारी बहू का ये लक्षण होया करें के? तो एक बात बता, तन्नै अपणी माँ की मेर कोनी आंदी? यार खूब आवै है मेर तो। मैं न्यू कहूँ, या है ना, ये सब क्यां ए मन्नै सोचा है, इब इनका अलग कर दूँ और मैं मेरा अलग सामान धर लूँ। सब क्यां ए मैं वो देखण लागी है, सुण गया? नहीं, पहला तो इसी हरकत ना करया करदी। देख। ये खाण पीण की चीज भी अलग धरण लागी छोटी माँ। अच्छा रै। हाँ, मन्नै खुद मेरी आंख्यां देखी है। देख, अपणा काम सै कर्म करणा, अर फल देगा भगवान। तो अपणी तरफ तै तू बुरी मत ना हो, मैं तो न्यू कहूँ। तो मैं तो बुरी कोनी हूँ, तेरी बात मान ली। अरे तो ये अणखी चालण दे यार, जी चालण दे, किमे आट कोनी, सब घरां में हो सै। तू मैं बता, कौन सा घर में ना होती? किस घर का में बर्तन ना खुड़कते? तो एक बात बता, ये तो पहले या चीज लुकाउण लागी, काल नै अपणे बालक भी होगे, उनका देख ले कम से कम, सुण। अरे तन्नै तू लुकाती देख, काढ़ के खा लिया कर, बता किसको नाम लगाओगी? ताला रखा है। रख दे, काढ़ लियो। ताला। और ऊपर तै न्यू कहण लागी, फ्रिज कै हाथ ना लगा कर, के बात, मेरा हक कोनी? इतनी बात सै ना, तो कोई बात कोनी, मैं बाबू नै कह दूंगा, बाबू कह देगा। हाँ, ठीक सै। बाबू नै कह दिए, और कह दिए हाथ में तै चीज खोसण लागी, और काम कै हाथ कोनी लगाण देंदी, सारा काम मन्नै बतावै सै। मन्नै बेरा था, छोटी छोटी बातां की बड्डी रागड़ बणैगी। तो बेरा था ना, तो समझा देंदा पहला ही। मैं तो कोनी कहूँ और, इब ना सबनै बुरी मैं लागू सूं, क्यों मन्नै बता दी ना बात सवा पहला ही। इब थोड़ी देर पहले कहीं का छो, कहीं पै तारण लाग रही है। माँ नै मेरे बड़े दिन थप्पड़ मार दिया, के कर ल्यूं बता इब मैं? माँ नै थप्पड़ मार दिया? और ना तो। क्यों? अरे अपणी नै मारया, के बात हो गया फिर? तो अपणी नै मारया क्यां खातर है? नू तो बता दे। मन्ने को बूझी ना, पहले दिमाग खराब हो रहा था। वो तो बेटा बेटा राखी जावै, उसने थप्पड़ भी मार दिया। शर्म ना आई ओड़ बड़ा का थप्पड़ मारता नी। माँ बाप तो कद्दे भी मार दे थप्पड़, ठीक सै? तो किमे गलती होगी जब ना, बिन गलती मार देगी के? तो मैं तो स्यामी बोल ना सकता। हाँ, क्या ना बोलेगा स्यामी, ठीक सै। घर में सारे कही जाओगे ना, आप तो बाहर ने लिकड़ जाए है, सारा दिन मन्ने सुननी पड़े है ना 24 घंटे उनकी। कोई बात कोनी, सीळा दिमाग रख ले, अर नू कर, चाय घूंट बना ले, मैं पी लूंगा अर तू पी लिए, अर माँ तै और बूझ लिए, पियो तो। ठीक सै, तीनुआं की बना के ल्याऊंगी। अपना आप बना लेगी अपने, ठीक सै ना, उस खातर कोनी बनाऊं मैं, कदे नू सोचै ना, ल्याऊं सूं। सुनो के, मैं आपने नू कहूँ, आपां किते घूम के आवां दो चार दिन बाहर पहाड़ियां। अच्छा, जद लगाया जा रहा है यो मस्का। मैं भी नू सोचूं, बिना कहे आज या सेवा क्यूकर करण लाग रही है? के मस्का लगा दिया, न्यू बताओ आप। पहाड़ियां में जाके के करेगी? करूंगी के, घूमण का जी कर रहा है। कोई और तो चाल ना खेल रही है तू। देखिए, कदे तू भी ड्रामा घाल दे मन्ने। किसी बावली बात करो हो? कदे वो केतन वाला काम कर दे। अच्छा, वो तो मैं उरे कर दूंगी फिर। मैं मारूं सासू सपोड़े, उरे कर दूंगी। छोड़ के जाना है तो छोड़ के चली जा। तो मैंने धरती पे बोझ कोनी मैं, मेरे माँ बाप के एकला हूँ। एकला हूँ, मैं तो दस एक हूँ, है ना? घूम के आने की कहूँ हूँ, जे यो काम करना होता तो उरे मार के दाब देंदी। घर में और लुगाई कोनी के? रीमा भी आ रही है, अपने बड़ाई तै चक्कर काट आया कर जी करे जिद। किसी बावली बात करो हो, कितने दिन हो गए अपने ब्याह ने, किते हंडा के ल्याए हो? चल तू नू बता, कित जागी? कित जाया करे? तो पहाड़ियां में पहाड़ तो आड़े भी है गाम के सारे। हमेशा है ना ये कंजूसपन वाली बात ना करया करो। घुमा के ल्याण की कहूँ हूँ, घुमा ल्याओ। ब्याह बाद में कितनी बार कह दिया आपने, इब की बार घुमा के ल्याऊंगा, इब की बार सैलरी आ जाण दे, हमेशा सपने दिखाए जाओ। स्याणी लोगां की रीस ना पिट्या करी, घर देख के चाल पड़े। मैं तो घर देख के चालूं हूँ, आप चालो हो जो रोज रोज नए कपड़े लेके आण लाग रहे। अलमारी भरी सै, एक जोड़ी लिया है तो रोज की रोज ल्याऊं, हैं? रोज ही ल्याओ हो, 3 महीने पहले भी ल्याए थे, के वे पुराने हो गए? मैं घुमा ल्याऊंगा, मेरा माथा खराब ना करे। हाँ तो पहले ही मान जाते ना इस बात ने, मैं माथा खराब कर दूं। वो केतन वाला काम मन्ने करना पड़ेगा, कोई ना कोई तेरे के। ठीक सै, मर जाऊंगी, कोई दूसरी ना आवे। प्यार है तो एक बार मर तो सही। फिर तो थामे पटाए बैठे हो दूसरी, मेरे तै कहण लाग रहे। मैं किसे ने कोनी पटा रहा, जब तू तेरा काम कर ले, थारा शक देखते हूँ कोनी होवे। हाँ, मैं शक करां हाँ, खुद अपना मुंह तै बोल दे और। जा है गाऊं। जाण लाग रही हूँ, आण ने तू कित जा रहा है, उरे है। माए, के करण लाग रही इस कापी में? किमे ना करती। दूध आला हिसाब किताब देखदी होगी तू। वो देखण खातर वा बैठी तेरी माँ, दादी वाए भतेरी, सारे थोड़ी ना देख्या करें। छोड़ माँ, मैं नू कहूँ एक काम था। बता के काम है? वो माँ, मन्ने फार्म भरवा के आणा है एक। फिर भरवा आ, मैं थोड़ी ना भर के आऊंगी। तो माँ, मेरे कन रुपये तो कोनी। फिर मैं बैंक में लाग रही हूँ, अक काढ़ के तन्ने ल्या दूंगी? तो माँ, मैं इब और किस कन मांगू, तू ये बता दे। ओ, तो तू मेरे धोरै पैसे मांगण खातर आया है, है ना? ए माँ, घणे कोनी, 350 रुपया का भरया जावैगा। फिर 350 पेडा के लागे हैं, थम पाल दिए, पलोस दिए, टिकड़े खाण लाग रहे हो फ्री फंड में। ये थोड़ा सा है, एक तो वा तेरी माँ, वा उसके समझ में नहीं आ रही किमे भी, खर्चा कितना हो रहा है, कै सदस्य हो रहे हैं घर में, वो देखी है के थमने? मैं तो नू सोचूं थी, अगले ब्याह देंगे, ब्याह पाछे अपनी जिम्मेदारी समझेंगे। मन्ने के बेरा, वो बहू भी हमें ना पालनी पड़ेंगी। तो माँ, इसमें मेरी के गलती? मैं तो मेरी सरकारी नौकरी की तैयारी करूँ हूँ। सरकारी ना मिलती तो प्राइवेट कर ले। प्राइवेट भी कर लूँगा माँ, लेकिन ना, मन्ने एक साल दे दो तुम, एक साल भीतर ना मेरा पक्का सिलेक्शन हो जाएगा गवर्नमेंट जॉब में। ना भाई, चाले होगे। प्राइवेट जो नौकरी करेगा ना, तो खुद के तो खर्चे ठा सके है, ये फार्म फूर्मा के एक बात मैं कड़े तै ल्याऊं, नू बता दे ने। ठीक सै माँ, जै थम नू चाहो ना, मैं 5-10 हजार की नौकरी करूँ तो कर लूँगा, पर एक चीज दिमाग में बिठा लियो, जब मैं सरकारी नौकरी लाग गया ना, तो कड़े 5-10 हजार रुपये और कड़े 40-50 हजार रुपये, और फिर थारी इज्जत भी तो बनेगी उसमें, गांव में थारा ही नाम होगा। हाँ, म्हारा ही होगा, मन्ने बेरा है, फिर ब्याह हो जाएगा और बन्नो आ जाएगी, बन्नो आया पाछे है ना, फिर अपना हो जाएगा न्यारा। ए माँ, लेकिन उसने किसी बात करण लाग रही है? तन्ने तेरे बेटा पे इतना विश्वास कोनी के? देखे, ठाडे मत आवे, गम्फी ना भरे मेरे। मेरा बेटा रोहित है, एक ए है, ठीक है। ये बेगाना खून मेरे गल में क्यों घालो हो? सांस ले लेण दो, समझ गई? रुपये पेड़ां के कोनी लागदे अक तोड़ तोड़ के दे देंगे। कोई तू आ जाए हाथ पसारण खातर, कोई और राज आ जाए है, कोई और राज आली बहू आ जाए है, कोई तेरली माँ आ जाए है। ना तो मेरा छोरा, ना मेरा घर में खर्चे। हमने तो थामे थारा थारा पालन का ठेका ले रख्या है ना। माँ, जिसी तू सोचण लाग रही ना, वा बात कोनी। अर नू बता माँ, थारे बिना इस दुनिया में म्हारा सै भी कुण? हाँ, सही बात है। हमने तो यो अनाथ आश्रम खोल रख्या है, आड़े ल्यावांगे, पालांगे, पलोसांगे, बड्डे करांगे, पढ़ावांगे, लिखावांगे, उन्हां के टण न देवांगे, और फिर वो सारा म्हारे ऊपर बैठ जाएगा। असल तो गलती थारी कोनी, थारी माँ की सै। कदे वा बाहर जाके कमाई होंदी तो थारे गैल लिकड़ी होवे रे। कौन सा रे? ठीक सै, थारे गैल लिकड़ी होंदी ना, जब उसने नू बेरा पाटे रे, अक जब धूप पड़े है ना या, और कमाई आवे सै, तो पसीना कड़े तै जाके कड़े तै आवे सै। समझ गया? माँ, घर का काम तो करे ही है, और नू बता, तू ये बार बार में इसे उलाहने क्यां के दिया करे, जिस तै म्हारा जी दुखी पावे, म्हारी काम इसे काम में ना करो ना, अक थारा जी दुखी पावे, म्हारा जी कोनी पांदा दुखी, हैं? के कह सै तू? खर्चा देख, कड़े गया रे, इस महीना का खर्चा देख, देख दिखा, पढ़ना आंदा होगा, ले। माँ, जब मैं नौकरी लाग जाऊंगा ना, सारे रुपये तार दूंगा। और सुन, मन्ने बेच्या, चौराहा पे खड़ी कर दे फिर, और बोली लगा दे। ठीक सै, कोई ना कोई किमे 50-60 हजार रुपया में ले जाएगा तो हाँ, थारा भोभा भर जाएगा। क्यों छाती फूक दी थमने? के बोलण लाग रही माँ? अपनी माँ ने भी कोई बेच गया है करके? थम बेच दोगी? असल तो थम नू चाहो हो, अक इतनी दुखी कर द्यां, इतनी दुखी कर द्यां, अक या छोड़ के चली जा, और फिर थारा ही राज पाट आड़े। तेरी माँ भी नू ए चाहवे सै, जदे तो वा इस बुढ़ापा में भी कोनी टकरी, वा ले हर उसका धोरे जा लाग गया है, जड़े भी बैठा पाऊगा, उड़े जाके टिक जा है वा, हैं? तो माँ, घर का आदमी अगर घर के आदमी तै ना बोला चालेगा, आओ जाओगा नहीं, तो फिर जाओ भी कड़े गा, नू बता दो। अरे गलती मेरी सै, जाणना बढ़िया था, धक्के लाग गए थे, गलती मेरी सै, मैं बन गई दयावान तो, और छाती कै लगा लिए, अक ले भाई चल ठीक सै रे, हो जाएगा गुजारा, मन्ने के बेरा अक आगे तै हमें ना सेधेंगे, ठीक सै। तो मेरा लोग भी छीन लिया उसने, वा इब्बे भी बुढ़ापा में कोनी टकरी, वा लगा लगा के लिपस्टिक अर बिंदे, बैठ जा उसका आगे कुठला सी जचकी। तो तू मेरे तै कह ले माँ, कम तै कम मम्मी तै तो नू ना बोलो। इतनी शर्म आवे है ना, इतनी शर्म आवे है, तो तेरी माँ ने कह दे, ठीक सै, अक नू कह माँ, म्हारे खर्चे ठा दे, ये म्हारे बस की बात कोनी। और ये रोण की है ना जरूरत कोनी मेरे धोरे, खड़े हो ले आड़े तै। बनेगा यो कलेक्टर है, लगेगा जज। यो एक काम सै बस मन्ने, ये मांगेंगे और मैं काढ़ काढ़ दे दूंगी। जणो तो इसका बाप ने है ना चिराग छोड़ रख्या था अलादीन का, अक घिसाऊंगी और रुपये काढूंगी अर इनका मारूंगी माथा में। सारे ना खून पी रख्या सै। असल तो यो कोनी काम का, यो जमाई कालजा जीभ लगाई रखे, नू सोचे इब या लुगाई मिल जाएगी तो या भी मिल जाएगी। छाती फूक राखी सै। बुझा दी आग भी भाई। बाबू। हाँ भाई, बता, किस तरह मुंह लटका रहा है? मेरी माँ कन रुपये मांगे थे मैंने फार्म भरवाण खातर। हाँ। अर उसका बदला मन्ने मेरे तै इसी इसी सुणाई है। अक उरे के हमने रुपया का पेड़ लगा रखा है, थम जाम दिए, पड़ोस दिए, थारा सब किमे कर दिया। इब म्हारे बस की बात कोनी, थम कित्ते मरो, कित्ते जियो, किम्मे करो, किम्मे खाओ पियो, लेकिन हमने ना सेध्या करो। नू नू बोली मेरे तै। अरे बेटा, तेरी माँ ने कह दी, अर तन्ने मुंह लटका लिया। अरे माँ बेटियां की तो होया करे थोड़ी बहुत। इसा बेटा, कोई एहसान ना करे, मेरे खून सो तम। अर जब मैं ना पालूंगा तो और कौन पालेगा? न्यू मत करे बेटा, तो बाबू नू थोड़ी होया करे, किम्मे बात हो, ले जिब्बे सुणाण लाग जा, ले जिब्बे मन में आवे नू ए बोलण लाग जा। मैं कह दूंगा, रो मत तू, मैं कह दूंगा बेटा, रो मत। 300 रुपये फार्म भरवाण खातर मांगे थे, उसके बदले में 3000 गाल सुणाई है मेरे तै अगली ने। अच्छा बेटा, न्यू बता, तेरी माँ ने तेरे तै कह दी, हैं? रो मत, तू अपने बाबू ने कह ले, मेरे तै कह ले, के कहेगा तू? ना बाबू। पैसे की तू चिंता मत करया कर, तन्ने पैसे चाहिए, तू मेरे तै क्यों ना मांगता, हैं? तेरी माँ धोरे भी रह सै, ऊ तै मांग लेता। ईका तो इसा चिड़चिड़ा दिमाग हो रहा है, बेरा ना के खा सै के नहीं। तू की परवाह मत कर, उन्ने मैं धमकाऊंगा। अरे ले, कै रपिये चाहिए तन्ने? 300। बाबू, तुम रहण दो, जो मेरी माँ ने इस बात का बेरा पाट ग्या ना, वो घणी छोह में आवैगी। अरे बावला सै तू, छोह में आवेगी। मेरे ताई ले, 300 के तू 1000 ले, ले, कर का काम है, रोया मत कर बेटा, तन्ने जो चाहिए, बाबू सूं थारा, बैठा सूं थारे सिर पे। ना बाबू, ये रुपये थम राखो। तेरे कान पे मारूंगा मैं, राखो भल्या। मैं मेरे मामा तै बात करी थी। हाँ। मेरा मामा नू कह था कि थम ही उरा आ जाओ और आड़ा रहण लाग जाओ। अरे वाह बेटे, मामा तै बात करी थी, मतलब बाबू ने छोड़ के अर मामा के जाओगे, न्यू कहवाण खातर अक भाई उस तै अपने बालक पाले नहीं गए। तो फिर के करां बाबू, आड़ा रोज की मार तो सुनी भी तो ना जाती। बेटा, जब म्हारी एक आंगली में दर्द हो जाए, तो के हम आंगली ने काट के फेंक द्यां हां? अरे वा पागल सै, न्यू समझ ले घर में एक बावला पैदा हो गया, वो भुगतना सै बेटा। अरे बेटा, तम इन दोनों रांडां ने फूक दो। अरे तम चारों भाई कम तै कम अपने बाप के आड़े तै लखाओ। मन्ने भी तो इन गैल जीवन पार करया सै। सही कहण लग रहा बाबू, तेरी म्हारी है इतनी सोच समझ की अर इतने सुणन लाग रहे हैं रात अर दिन, नहीं तो ने आज जो शब्द बोले ने, इनने सुण के इसा जी करे, इब्बे किमे खा पी के मर जा। मारूंगा तेरे, खा पी के मर जा। अरे तम मर गए तो मेरा के होगा रे? मैं तो जीते जी मर जाऊंगा लाडले। बस जा, तू अपने फार्म भर का और आगे तो इन बातां पे ध्यान मत दे। तन्ने जो भी चाहिए, मेरे तै बता के, बाबू मन्ने इतने रुपये चाहिए, ना दूं, जब मन्ने दोषी ठहरा तू, और भूल के भी मत सोच लिए मामा के जाण की। मामा, बुआ, रिश्तेदारी होया करें, गए आगे, एक रात रुक के आए, दो रात रुक के आए, जे बात से लागे बेटा, मामा के पड़्या भाणजा कुत्ते जिसा हो जाया करे। बाबू, जितनी थम म्हारे बारे में सोचण लाग रहे ना, जे मेरी माँ भी इतनी सोचे तो या बात बढ़े ही कोनी फिर। ओ बेटा, अपने हाथ की भी आंगली बराबर कोन्या, हैं? यो तो बेरा ना परमात्मा ने किसे बुरे दिन दिखाए म्हारे तै, पर तू चिंता मत करे, मैं सूं ना बेटा, हैं? ठीक सै बाबू, हाँ। आज तो मैं डबल मेहनत शुरू कर दूंगा और तन्ने पूरा भरोसा दिलाऊं, तेरा बेटा ने बहुत तावड़ा सरकारी नौकरी लागेगा। अरे, मन्ने अपने चारूं बेटियां पे भरोसा सै, बालकां में तो कमी है कोन्या मेरा, अर कमी तेरी माँ में भी कोन्या। वा बेटा, बैठती सै, बेरा ना कूणू के दिमाग में के भरा सै, तन्ने बेरा, लोग अपने दुख तै दुखी कोन्या, म्हारे सुख तै दुखी हो रहे सैं। पड़ोसी अड़ोसी कुछ कह देते होंगे, वा धर के दिमाग में आड़ै आ बड़े सै, और कुछ कोन्या बेटा, हैं? हाँ, बाबू, मैं इब्बे जाके फार्म भरवा दूँ। हाँ, भर आ बेटा, भर आ, जा। बड़ी कसूती रांड भाई, बेरा ना क्यूकर पार पड़ेगी, एकली ने घर नचा रख्या है कती। मैं सोचूं, वो ही तू सोचण लाग रही है के? बेबे, सोचूं तो मैं भी यही सूं। फिर के करना चाहिए अपन? के करना चाहिए? इनने तो दोनों ने नाक में दम कर लिया। वो तो मन्ने दिखण लाग रहा है। क्यों ना आपां इन दोनों के ही पर्दे फाश कर द्यां। न्यू काम चालै कोनी एकदम तै, ठीक सै? किमे इसी सोचनी पड़ेगी, ना तो तेरा नाम आवे अर ना मेरा नाम आवे। नाम तो मैं कोनी आण दूँ, क्योंकि चीज ही मेरे धोरै इसी है। अर वैसे भी इनकी लड़ाई माच रही है, अर जगती में दो लकड़ियाँ पड़ा देंगे। यो काम सही रहेगा। अर या बडणी माँ, या इतनी बूढ़ी हो के भी इस उम्र में इसने मेकअप आवे है। के हो गया? मेरा सारा सामान देखी जा है, कदे क्रीम, कदे कालस। अर मैं नू कहूँ हूँ, इसके नू शर्म कोनी आवे इसने कि मेरे बहू आ रही है। नू बता, या उम्र है के इसका मेकअप करण की? ये तो बूढ़ी बूढ़ी जवान बणन नै हो रही है ना, मेरे आली का ये तो कोनी। पर मेरे धोरै इननै पालण का एक इलाज है, जै तू मेरा साथ दे तो बताऊं? ए बेबे, बता, मैं तो तेरे साथ में हूँ, के इलाज करेगी? इलाज यो है कि मेरी सासू नै रुपये धरे थे, अर वे मन्नै बेरा है कित धरे हैं, वे काढ ल्यां हां अर नाम लगा द्यांगे बड़ी माँ का। सही काम करया तन्नै यो, सही दिमाग में सोची या बात है। इब नू देख नै, ये तीन तीन बूढ़े हो गए घर में, दो तो बुढ़िया होगी, एक यो बूढ़ा हो गया, काल नै अपणे भी बालक होवेगे। इब तू नू बता, आपां उननै पालांगे के इननै पालांगे? तो या ही चीज सोचण लाग रही हूँ। जदे तो, जब इननै पाड़ांगे ना, जदे तो अपणे हाथ में चाबी आओगी घर की। हाँ, इब नू बता, इब या बुढ़ी है ना छोटण सी, या क्याहे काम कै हाथ कोनी लगावै अर सब क्याहे का ताला राखण लागी, नू के काम चालै है? तू टेंशन ना ले, वे रुपये काढण के बाद में अगर मैं तेरे तै थोड़ी घणी सुणा भी दूँ ना, तो ऊपर छो में ना आइए मेरे। ए बेबे, मैं तो छो में कोनी आऊँ, लेकिन मेरा भी हक सै, मन्नै फिर बुढ़ी कहवेगी कि तू क्यां तै कोनी बोलदी। अगर मैं उसकै आगै बोल लूँ ना, धमका दूँ, तन्नै भी चुप रहणा, याद राखिए या बात। मैं याद राखूँ, तू बेफिक्र रह। हाँ। अगर आपां एका करके चालांगे ना, जब इनके खुंड बाजेंगे, नहीं खुंड ना बाजे। नू कोनी बाजे इनके, नू तो ये ठाठ कर रहे हैं। तो ये नू बता, तीन तीन टेम इन तै चाह बणा के देणा है, रोटी बणाणा, कौन सी बूढ़ी हाथ को लगावै काम कै? दो दो गड्डे सैं इस घर में। टेंशन ना ले, सारा काम होगा। चल, चलां नीचे। चल। आजा, या चाह बाद में ही पीवांगे, पहले इन्हें के खुंड बजवावांगे। सही कहा बेबे, या बात तो, नू तो घर कोनी बसै। प्रीति। हाँ माँ। तन्नै पैसे लिए बेटा अलमारी में तै? ना तो। अलमारी में तै पैसे काढ राखे हैं, तो किसनै काढे फिर? माँ, सच्ची सच्ची बता दूंगी तेरे तै। हाँ, बता। मन्नै बड़ी माँ देखी थी अलमारी में हाथ मारती होण। बड़ी माँ देखी थी? वा मेरी अलमारी में के गू खाती? के कहण लाग रही है ये? सही कहूँ हूँ, मैं कौन सी झूठ बोलूँ हूँ? तन्नै तेरी आँख्यां देखी सै? आँख्यां तो देखी है, जदे कहूँ हूँ। मेरी बात सुण, बहुत होली है, झूठा नाम लाण की कोई जरूरत कोनी। इस घर में मैं भी थी। अर नू बता, मेरी सासू का नाम लाया तन्नै, घर में और भी थी, उनका नाम ना लाया। घणी दादी बणन की जरूरत ना सै। मेरी बहू के सर पर चढ़ गई ना, तो सोच लिए खैर नहीं सै। धक्के दे के एक सेकंड में बाहर फेंक दूंगी यार तै। क्यों काढ देगी बाहर? एक बात बता, के सबूत है तेरी बहू धोरै? ले, ये तो वो ही काम करण लागे, बोले म्हारी बिल्ली हमें ना म्याऊं, म्हारे तो टुकड़े पै पड़ै है। और फिर किमे लेकर जा तो इन तै बूझै, तो फिर सर के ऊपर भी म्हारे चढ़ै हैं, हैं? अदकी ना बात होगी। माँ, या सबूत की बात करै, सबूत भी तो है मेरे धोरै। हाँ, ले सबूत दे। कल कुलदीप फार्म भरवा के आया था, हाँ या ना? हाँ, भरवा के आया था। तो पीसे कित तै आए, नू बता दे। माँ नै तो दिए थे उसतै पीसे, और वो भी मेरी माँ की अलमारी में तै काढ के। अलमारी में तै काढ कोनी दे, बाबू पै ले थे रुपये, ठीक सै, मेरे आगै। देख ले माँ, के मेरे लेण लाग रही है उसकी। चल एक बात है, तम सारी बात छोड़ो, चल रुपये काढ भी लिए, क्यों, उसका हक कोनी? क्यां का हक सै, हैं? वो गैल लड़ै, क्यां का हक सै? एक पल्ले ही तो लगाई थी बस। जितना ही आपका हक है ना बाबू पे, इतना ही हक मेरी सासू का है, ठीक सै ना? ओ, इब तू मेरा हक सिखाओगी मन्नै, हैं? तेरी सासू नै फेरे ले राखे हैं, सात फेरे मन्नै ले राखे सैं, समझ गई? अर मन्नै तो नू सोची थी, अक ले ठीक सै रै, भोली ढोली सै, हैं? पर मन्नै के बेरा, साँपां की मौसी सै। तो फिर इब घर में भी क्यां तै बताण लाग रही है ये बात? ये बात ज्यां तै बताण लाग रही हूँ, साँपां की मौसी तू। तू नू बता, मेरी अलमारी में तै पैसे काढण की तेरी हिम्मत क्यूकर होई है? मन्नै अलमारी में तै रुपये काढे हैं? हाँ। और किसनै काढे माँ? झूठ ना बोल्या करै। पागल हो रही है के प्रीति? नेमा धर्मे की बात है, मन्नै रुपये देखे भी कोनी। ए, नेमां पै तो कुत्ते मूतैं सैं, ठीक सै? झूठा नेम दे देगी। हाँ। माँ, तू टेंशन ना लेवै, मन्नै बेरा है अर घर में सबनै बेरा है, के तन्नै रुपये ना काढे। ये बोलो झूठ दोनों जणी। घणी स्याणी ना बणै। या वर्दी अला अला की नै, म्हारे टुकड़े पै पळ पळ के नै, अर मेरे कानी काटण चालै है। तेरे टुकड़े पे क्यां तै पळी है? अच्छा। जितना आदमी तेरा ना, उतना मेरा भी है। ओ आदमी, डट जा, एक नै तो खागी, दूसरा ऊं हड़प लिया। के बात है? तो पहलां ही कह दे रे, अक मन्नै लोग बिना कोनी सरदा, ए मैं तो छोड़ के चली जांदी, खप्पर भरणी। मनीता, तन्नै ही बेरा है अक उस टाइम पे के हाल थे, मजबूर कर दिए थे, नहीं तो मैं कती ब्याह नहीं कराऊं और मैं सारा रंडापा काट ल्यूं और। ओ, रंडापा काटण आले तेरे लक्षण हैं। कौन से फेरे ले लिए तन्नै? कौन से मंत्र पढ़ाए? एक लत्ता ए तो उड़ाया था, पर तू तो कुंडली मार के ना अर काले नाग की ढाल छाती पे बैठ गई। फिर कित जाऊं मैं, कित लिकड़ जाऊं? मन्ने के बेरा कित्ते लिकड़, लेकिन एक चीज ध्यान रख, मेरे लोग तै अर मेरे बालकां तै दूर रह। आज तो मन्ने बेरा पाट गया है, तन्ने रुपये काढ़े हैं, लेकिन आइंदा जब थोड़ी बहुत लिहाज शर्म बच रही हो ना, our new सोचै है अक मेरे बालकां स्यामी बेइज्जती ना होवै, चुपचाप याड़े तै लिकड़ जाएगी ना, भलाई सै तेरी। कोनी लिकड़ां इस घर में तै। माँ, हाथ पर कह दी ना चुप। तू कौन हो सै? इस घर तै। तू, तेरे तो देवते भी लिकड़ेंगे। देख लिया, देख क्यूकर बोलै है, हैं? तो अर तेरे बाप नै है ना कत्ती नहीं दिख रही, सारी गलती मेरी दिखै सै। तो माँ, बाबू नै समझाओ नै। रोहित कड़ै सै रे? मन्ने के बेरा, बाहर जा रहा होगा। वो आवै ना जब उसनै मेरे धोरै भेजिए। ठीक है माँ। हाँ, देख इनका पत्ता मैं काटूंगी। काम बन गया। कह दे भी इसनै। के कह दूं? मुंह कान देखण लाग रहा है मेरे। तेरे ती बता तो दी अक रपिये काढ़े मेरी अलमारी में तै। अरे ना काढ़े, कित लेके जागी यार रुपयां नै? कितनी बार बताऊं मैं? अलमारी खागी के फेर उसनै? अरे तू धर के भूल रही होगी किते, खामखा आंगली नहीं टेक्या करै। कित लेके जागी या घर तै बाहर? मनीता, मैं अपने दोनों बालकां की कसम खाऊं, मन्ने रुपयां कै हाथ कोनी लगाया। ए बस रहण दे तू तो, ये मगरमच्छ के आंसू ना बहावै। हमने या बात में पहले तू माँ मानी थी। इस उम्र में मेरी माँ चोरी करेगी? मानां हां, हम कमाते कोनी, कुछ करते कोनी, पर ये इल्जाम तो ना लगाओ। राज। इस उम्र में, इस उम्र में इसनै बगैर खसम का कोनी सरदा, तो ये पैसे कोनी काढ़ेगी। माँ, थोड़ी सी तो शर्म कर ले, हम खड़े हैं आड़े। दिखण लाग रह्या सै, खड़्या सै तू। यही तो रोणा सै कि थम खड़े सो। मेरे घर का कति धामा ढेल कर दिया थमने। अरे डट जा, तेरा घर, तेरा घर, इसका घर कोन्या के? कोनी इसका घर, धणी मेरा, घर मेरा, कब्जा या कर रही है। बात सुन ले, आखर आली सै, मैं इसका भी सूं, तेरा भी सूं, एकली का कोन्या मैं। सही बात सै। ये भी मेरे खून सै। हाँ, हाँ, होंगे। दो चार और लिया तड़कै लुगाई, उन और लत्ता उढ़ा दे। अरे, के होता जाण लाग रहा है तेरे? दिन प दिन बावली होती जा तू। मैं बावली कर दी थमने सारे नै मिलके। एक तो देखिए मगरमच्छ के आंसू बहाण लाग रिया, सूधी छिपकली, तले तले मच्छर खावै या नरे। तन्ने इसका इसा हाल कर राख्या, मुंह में टूक अर सिर पे जूत। हाल मन्ने इसका कर राख्या? हाँ। हाल तो इसने मेरा कर राख्या है। या जब सजी संवरी दिखे है ना, मेरा क्याहें नै जी ना करदा। अर जब देखे, जब रात नै जाऊंगी तो या तेरे पां दबाती पाऊंगी। कोई एकला छोड़ा सै, हैं? और फिर तू ओड बालकां की माँ हो रही सै, शर्म कर ले, बहू वाली हो रही सै तू। या बात तो ही न कह सै, तन्ने भी तो सोचनी चाहिए। मैं सोचूं? मैं सोचण लाग रही हूँ जब्बे तो, कदे एकला छोड़ेगी जब्बे तो, जब्बे किमे कर पाऊंगी, पर चा देणी होगी तो या आगे, रोटी देणी होगी तो या आगे, और किमे करणा होगा तो या आगे, सब क्याहें में। एक काम कर नागण, मैं लिकड़ जाऊं हूँ आड़े तै, और फिर दाऊ आड़े रंगरली मना लियो, ठीक सै, तेरे भर जाएगा, और ना भरदा नै तो दो चार खसम और कर ले। जुबान पे कंट्रोल नहीं रह रहा। अरे कम से कम बोलण तै पहले न्यू तो सोच ले, मैं बोलूं के हूँ। के करया आपने यो? ओहो, देखिए सूधी बण के दिखावै है। के करया यो? यो तन्ने तो करवाया सै। आज तक इस आदमी नै मेरे पांच आंगली नहीं लगाई थी, तेरे कारण आज इसने मेरे ऊपर हाथ ठा दिया। अरे इसके कारण ना लाया ठाया आदमी ने। बस। अरे मन्ने तेरी जुबान पर ठाया सै, या जो चालै सै ना कैंची सी, यही घर नै पाड़ेगी, काटेगी कती। मन्ने बेरा सै, इस डाकण नै, रंडी नै करया के खुआ रख्या, घोल के प्या दिया, कर लिया सब किमे मुट्ठी में। एक काम करूँ हूँ, मैं खा पी के मर जाऊँ हूँ, मैं फांसी लगा लूँ हूँ। ए, मर जा तू, यो घर बस जा। ठीक सै। ऐसा कुछ मत करिए। जा, तेरी माँ नै संभाल, जा बेटा। अरे देख ले भाई, ऐसे करे ही रांड नै तो भाई, कहर मचा दिया घर के मां। आपनै हाथ नहीं ठाणा चाहिए था। अरे तो के करूं, आज ताईं मन्ने बता दे, कोई सी कै पांच आंगली लाई हो, या न्यू नहीं सोचती रे, हम बहू बेटे आले हो रहे सैं, इन बहुआं पे के असर पड़ेगा, बालकां पे के असर पड़ेगा, इनके कोई फर्क ही नहीं पड़ रहा। बस, बहुत हो गया। इब जो मन्ने सोच रख्या है ना, वो करण का टाइम आ गया। इब तन्ने के सोच रख्या सै? देख, देख, ये तेरे सामने ही। माँ, एक बार फेर सोच ले। सोच लिया बेटा मन्ने, अर यो काम तो मन्ने बहुत पहले कर देना चाहिए था। अर थम मन्ने एक बात बताओ, थमने जमीन चाहिए है या माँ? हमने तो म्हारी माँ प्यारी है। बस तो फिर, जब मेरे दो दो बाजू हैं, तो मन्ने किस चीज़ की ज़रूरत है? मन्ने बेरा है, मेरे बेटे बहुत मेहनती हैं, जो आज तक काम नहीं करे ना, वो इब करेंगे, कमावेंगे। अर जमीन का की है, पीसे होंगे जब ले लेवांगे। ले लांगे माँ, दिन रात मेहनत करांगे दोनों भाई, कमा ल्यावांगे। माँ, थोड़े दिन किराए पर रह लेंगे, और क्या करांगे? अरे क्यों किराए पर रह लो? मेरा बचपन पूरा ही मेरी बुआ कने कट्या है। बुआ, तेरे दो कोनी, तीन बेटे हैं, तू मेरे घरां चाल। बेटा, नू कह्या करें, ब्याह बाद छोरी पराई हो जाया करे अर पीहर में ना जाया करे। उठे म्हारा रहण का कोई फर्ज ना बनता। हाँ, शहर में किते घर ले लेवांगे, उड़े रह लेवांगे। तू या बात कह के पराया करे है? ना बेटा, तू पराया कोनी। नू कह्या करें, भाई भतीजे तो बुआ की जान होया करें। अर मैं तन्ने कोई अलग थोड़ी ना करूँ हूँ, तू म्हारे गेल ए रहिए। हाँ माँ, बाबू भी नू कह्या करे, अक मामा का भाणजा कुत्ते बराबर होया करे। बेटा, तेरा बाबू भी ठीक ए कह सै, क्योंकि बड़े बुजुर्गां की परंपरा है या बात कहणी। वो भी अपनी जगह बिल्कुल ठीक है बेटा। पर माँ, म्हारी तो इस घर तै बहुत ही हाथ जुड़ी थी, बचपना सब किमे उरै तो बीता म्हारा। बेटा। के बात हुई बेटा, किस तरह इकट्ठे हो रहे हो सारे? कोमल, के बात हुई, सारे इसा मुंह लटका रहे हो? आज मैं एक कर्ज तारना चाहूँ हूँ। किसी बात करे है, म्हारा आपस में एक दूसरे पे कर्ज होया करे के? सुन लो मेरी बात आज। आज तक ना तो मैं कदे आपके स्यामी बोली अर ना कदे कुछ और। उनके जाणे के बाद में आपने पल्ला गेरा, आपने जिंदगी भर साथ निभाया है। मनीता तै बढ़ के दर्जा मेरे ती दिया है। आपने कदे क्या चीज़ की कमी ना छोड़ी, तो आज मैं भी किसी चीज़ की कमी ना छोड़ूं। अरे ओ बावली, आगे मैं तेरा साथ छोड़ दूंगा के? सुनो के, चाहे इसने उपहार समझ लो। कर्ज तो कोई नहीं कह सकती कि मैं तार सकूं हूँ, क्योंकि वो तो मैं जीते जी नहीं तार सकती। आप इसने उपहार ए समझ लो। के सै यो? मन्ने सारी जमीन रोहित के नाम कर दी। अरे बावली सै तू, ये बालक कित जांगे? देख किसी बेहूदी कार करे सै, फूक इन्ने। बस, और नहीं, हाथ जोड़ूं। कोमल, क्यों इन बालकां की जिंदगी खराब करे सै? अर क्यों गाम में इसा मन्ने करे कि मैं किसा का आँख ठा के ना देख सकूं? मन्ने 1 घंटा और दे दो इस घर में रहण का। अरे ओ बाबू। हम अपना कुछ कोनी ले जावां इस घर तै, सिर्फ पहरण के कपड़े लेके जावांगे। बेटा, जाके बैग तैयार कर लो। अब बेटा, न्यू छोड़ के चले जाओगे अपने बाबू ने? के करां बाबू, जड़ै म्हारी माँ की इज्जत नहीं, उड़ै हम रह के के करांगे? अरे जब न्यू बता दो, मेरे कहण तै के गलती रही? आपकी कोई गलती कोनी, बस। तुम सजा तो मन्ने दे के जाण लाग रहे हो ना। अरे बाबू, इतना तावळा तो चिड़िया तै आलणा भी कोन छूटे, जितना तावळा म्हारे तै यो घर छुटवा दिया। एक काम करांगे, तेरे मामा तै बात करी है, उड़े रहा करांगे, आड़े तै छोड़ के चल लांगे आपे। क्यों करण लाग रहे हो माँ ये सब? के करण लाग रही हूँ, हैं? जो भी करूँ तेरी भलाई खातर करूँ हूँ, समझ गया? मन्ने ना चाहिए धन दौलत। तन्ने कोन चाहिए, मन्ने चाहिए। इब आपके के हो गया? कोई मर गया के? ले, तेरा क्यूकर भर जा तै भर ले। के भर ले, के? तन्ने जीते जी मार दिया मैं। बेरा कोनी, जमीन का टुकड़ा के करेगी? सब किमे तेरे नाम करवा दिया, खाली हाथ लिकड़े सै ही घर तै। मन्ने तो किमे चाहिए कोनी बाबू। मन्ने मेरे भाई चाहिए। हम जावां हां। इन्हें धन चाहिए, या धन के तले दब के मरेगी, ना इन्हें औलाद चाहिए, ना खसम चाहिए, ना बेटे चाहिए, ना बहू चाहिए। इसने कुछ मत कहो, क्योंकि ये अपनी जगह बिल्कुल ठीक है। और हम जावां हां, अपना ध्यान राखियो। तो मेरी भी सुन ले माँ, अगर ताम जाओगे ना तो थारे साथी मैं भी जाऊंगा। कित जागा तू? जड़ै ताम जाओगे। ना, तन्नै आड़े रहणा अपनी माँ धोरै। कौन सी माँ? किसकी माँ? जिसने तेरे को जन्म दे राख्या है, 9 महीने कोख में राख राख्या है। ठीक है सै यो, ठीक है सै छोरा, इन्हें धन चाहिए, इन्हें परिवार या भाईचारा, रिश्तेदारी कुछ नहीं चाहिए। तू मर जाए तन में दब के। चलो, मैं थारी गेल्यां चलूंगा। कित जाओगे स्याणा? क्यों? तन्ने धन चाहिए, मिल गया, दब के मरिए के नीचे। ना। इतना स्वार्थ अच्छा कोनी लग रहा माँ। मन्ने कोनी बेरा, मेरा के होया। जिन जिन ने जो जो कही, अक सारा सब कुछ वाए ले जाएगी, मेरी बुद्धि खत्म होगी। अर तू नू बता, तू तो मेरे ती नू कहा करदी ने, तू मेरी छोटी बेबे है, तू कुछ भी गलती करेगी, मैं तने समझाऊंगी, मैं तने कुटूंगी। फिर तने इब क्यां तै कोनी मारे, मेरे दो चार थप्पड़ मार लेती, मन्ने गाली दे देती। मैं एक बार तो तू नू कहवे रे, अक बेबे तू गलत रास्ते चालण लाग रही है। मनीता, तू बालक कोन्या, तू समझदार है, पूरी दुनिया देखी है तने। लेकिन अगर मैं तेरे ऊपर हाथ ठा देती ना, तो उस टाइम पे गलत तू नहीं, मैं होती, क्योंकि तेरी नजरां में तो मैं शुरू तै ही गलत हूँ, क्योंकि गलत होनी भी चाहिए थी ना। तेरे आदमी पे मन्ने अपना हक जमाया। ना, तू एक बात बता, समझदार तै के गलती कोनी होंदी? 90 की एज में भी तो गलती हो जा है। मेरे तै होगी तो के दिक्कत थी? थोड़ी समझाई थी तू, कितनी समझाई मन्ने, चक्के तेरे ताणे तोड़ा लिए रे, मन्ने तेरे आगे हाथ भी जोड़े, घर ने बस्या रहण दे, तू नहीं मानी। करो, कितना सुनाओगे उसने? बस करो, म्हारे जाण तै अगर सारा क्लेश खत्म होवे है, तो हम चले जावांगे। ना बेटा, तू एक काम कर, ले, मन्ने बैग दे। छोड़ दे माँ। मन्ने बैग दे दे। देख, कोई किते कोन जाओगा, तमने मेरी कसम लग गई। मैं है ना, मैं तेरे पैर पकड़ूं, तू मन्ने छोड़ के मत जा। तू जो कहेगी ना, मैं वो करूंगी। मैं सारा घर का काम भी करूंगी जी, मन्ने माफ कर दो जी, मन्ने माफ कर दो। अरे गलती तने मेरी गैल ते करी करी, तने यही पे इतने अत्याचार करे जिसकी कोई हद नहीं रहे। मैं झोली पसारूं, सारी जमीन भी तू ले ले, मन्ने सिर्फ मेरा परिवार चाहिए। मैं के करूंगी परिवार बिना? मन्ने कुछ कोन चाहिए, मन्ने कुछ कोन चाहिए। आगे से लड़ेगी तो नहीं ना मेरे गेला? कदे भी नहीं। और मैं तेरे आदमी धोरे बैठूंगी तो? और तू इसे के धोरे बैठी रहा कर। बैग अंदर धर दो रे, कोई किते कोन जावे इसने छोड़ के नहीं। जा। नू कह्या करे, परिवार में बहुत बड़ी ताकत होया करे। और जब कह्या करे ना, बंधी बुहारी तो सुथरी लाग्या करे, अगर वाए बुहारी खिंड जावे ना, तो बहुत भुंडी लाग्या करे। तन्ने इस बात का बेरा है ना, और ये भी छोड़ के ना जावे तन्ने, ये भी नू कहवे के हम माँ धोरे रवांगे। ये तो बस मजबूर हो गए थे जब जावे थे। किते नहीं जाना है, समझ गए? ना पिटूंगी। और तू रे, तेरी सरकारी नौकरी की तैयारी करे, जो भी पैसा लागेगा ना, बहा देंगे कति पानी की ढाल, पर सरकारी अफसर बनाऊंगी। चलो, देर आए दुरुस्त आए। जाए, जाके मीठा बना ले।